ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश म स्कूल शिक्षा विभाग डहार ले शिक्षक मन के 12,489 पद म भर्ती करे जाही। 140 किलोमीटर लंबा रावघाट जगदलपुर रेल लाइन के निर्माण काम जल्दी शुरू करे जाही। रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह दीन आश्वासन। अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह प्रदेश म बेमौसम बारिश के सेती किसान मन ल फसल के होए नुकसान बर राज्य सरकार ले मुआवजा दे के करीन मांग। अब समाचार विस्तार ले। प्रदेश म स्कूल शिक्षा विभाग डहार ले शिक्षक मन के 12,489 पद म भर्ती करे जाही। एमा सहायक शिक्षक के 6,285, शिक्षक के 5,772 अउ व्याख्याता के 432 पद शामिल हरय। एखर बर विभाग ह विज्ञापन जारी कर दे हे। आवेदन पत्र छत्तीसगढ़ व्यावसायिक परीक्षा मंडल के वेबसाइट म काली 6 मई ले ऑनलाइन भरे जा सकही। ए पद म भर्ती बर परीक्षा व्यापम कोति ले ले जाही, जेखर तारीख अलग ले जारी करे जाही। शिक्षक के भर्ती बस्तर अउ सरगुजा संभाग म करे जाही। एखर बर प्रदेश के जम्मो जिला के उम्मीदवार आवेदन कर सकत हें, फेर नियुक्ति इही दू संभाग म करे जाही। बता दन कि उच्चतम न्यायालय डहार ले 58 प्रतिशत आरक्षण के बारे म फैसला दे के बाद छत्तीसगढ़ म आने-आने विभाग म नियुक्ति अउ चयन संबंधी प्रक्रिया शुरू कर दे गे हे। 140 किलोमीटर लंबा रावघाट जगदलपुर रेल लाइन के निर्माण काम जल्दी शुरू करे जाही। ए बात रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह काली नई दिल्ली म भाजपा के प्रदेश प्रभारी ओम माथुर, सांसद संतोष पांडे अउ प्रदेश महामंत्री केदार कश्यप ले मुलाकात के दौरान किहीन। श्री वैष्णव ह एखर विस्तृत परियोजना प्रतिवेदन, डीपीआर, अवइया जुलाई महीना तक करे के आश्वासन दीन। नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह प्रदेश म बेमौसम बारिश के सेती किसान मन के फसल ल होए नुकसान बर राज्य सरकार ले मुआवजा दे के मांग करीन हे। ए संबंध म श्री चंदेल ह मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे ल पत्र लिखिन हे। ओमन किहिन कि हाले म होए बेमौसम बारिश अउ ओलावृष्टि के सेती कई किसान मन के रबी फसल के संगरा साग भाजी मन ल घलो काफी नुकसान पहुंचे हे। ओमन राज्य सरकार ले किसान मन ल होए नुकसान के आकलन करके तुरते मुआवजा राशि प्रदान करे के मांग करीन हे। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी केंद्र रायपुर ले हर सनिच्चर के प्रसारित होवइया समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में के तहत ए बखत आईआरसीटीसी डहार ले 25 मई ले चलाए जाने वाला दक्षिण दर्शन शुभ यात्रा रेल सेवा म विशेष भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र ले काली 6 मई के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संगरा रिले करही। दंतेवाड़ा जिला के अरनपुर थाना क्षेत्र म पाछू दिन होए माओवादी घटना के बाद पुलिस ह चार संदिग्ध लोगन मन ल गिरफ्तार करे हे। पुलिस अधीक्षक सिद्धार्थ तिवारी ह बताइन कि अरनपुर घटना के बाद आसपास के इलाका म सर्चिंग करे जात हे। एखर तहत आज एक नाबालिग समेत चार संदिग्ध लोगन मन ल गिरफ्तार करे गे हे। ए लोगन मन ले पूछताछ करे जात हे। बता दन कि दंतेवाड़ा जिला म पाछू 26 अप्रैल के माओवादी मन डहार ले करे गे आईईडी विस्फोट म डीआरजी के 10 जवान अउ एक वाहन चालक शहीद होगे रहिन। छत्तीसगढ़ विज्ञान अउ प्रौद्योगिकी परिषद अउ पंडित रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय के संयुक्त तत्वावधान म रायपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय सभागार म 2 दिन के 18वां युवा वैज्ञानिक सम्मेलन के आयोजन करे गिस। सम्मेलन के समापन अवसर म 19 चिन्हित विषय म युवा वैज्ञानिक मन ल यंग साइंटिस्ट अवार्ड प्रदान करे गिस। साइंटिस्ट अवार्ड ले सम्मानित ए युवा वैज्ञानिक मन ल कोनो राष्ट्रीय प्रयोगशाला, राष्ट्रीय अनुसंधान केंद्र अउ विश्वविद्यालय म शोध कार्य बर अवसर प्रदान करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। छत्तीसगढ़। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली के निर्देश म प्रदेश म अवइया 13 मई के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। एमा बैंक, बीमा, फाइनेंस, बीएसएनएल, विद्युत विभाग समेत नगर पालिका अउ दूसर राजीनामा योग्य प्रकरण म पक्षकार मन के आपसी सहमति ले जुड़े मामला मन के निराकरण करे जाही। ए राष्ट्रीय लोक अदालत पक्षकार के भौतिक अउ वर्चुअल दूनों माध्यम ले उंखर उपस्थिति म निराकृत करे जाही। ए संबंध म जिला अउ सत्र न्यायाधीश संतोष शर्मा ह न्यायाधीश, जिला के न्यायिक अधिकारी, कलेक्टर, पुलिस अधीक्षक, बैंक अउ बीमा समेत आने-आने विभाग के अधिकारी मन के बइठका लीन। आज बुद्ध पूर्णिमा मनाए जात हे। आजे के दिन गौतम बुद्ध के जनम होए रिहिस। ओमन ज्ञान पाए रिहिन अउ आजे के दिन ओखर परिनिर्वाण होए रिहिस। संयुक्त राष्ट्र बछर 1999 ले आजे के दिन ल संयुक्त राष्ट्र बैसाख दिवस के रूप म मनाथे। ए मउका म देश के आने-आने जगह म कई ठिन कार्यक्रम राखे जाथे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अउ लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह देशवासी मन ल बुद्ध पूर्णिमा के बधाई दीन हे। उहें, छत्तीसगढ़ के राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो प्रदेशवासी मन ल बुद्ध पूर्णिमा के शुभकामना दीन हे। जेल म निरुद्ध महिला बंदी अउ ओमन के लइका मन बर छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण अउ रोटरी क्लब बिलासपुर डहार ले जेल म प्रोजेक्ट खुशी कार्यक्रम चलाए जाही। एखर अंतर्गत 6 अउ 7 मई के जेल म निरुद्ध महिला मन बर योगा, मेडिटेशन, मेहंदी प्रशिक्षण, ड्राइंग, गायन, फैंसी ड्रेस, नृत्य अउ नुक्कड़ नाटक समेत आने-आने कार्यक्रम अउ प्रतियोगिता आयोजित करे जाही। उहें, बंदी महिला मन के लइका मन बर घलो आने-आने खेलकूद स्पर्धा के आयोजन करे जाही। कार्यक्रम के दौरान महिला मन ल सिलाई मशीन के संघरा लइका मन ल खेल के सामान बांटे जाही। अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान एम्स रईपुर अउ आईआईटी भिलाई म कैंसर बर बायोसेंसर विकसित करे, आने-आने अस्थि रोग म बउरे जाने वाला इम्प्लांट, एंटीबायोटिक कैरियर अउ टेलीमेडिसिन समेत आने-आने चिकित्सा विभाग के दैनिक काम म मदद के सेती सॉफ्टवेयर तियार करे जाही। एखरे संग ए दूनों संस्थान मिलके एमटेक बायो इंजीनियरिंग अउ PhD Bioscience and Biomedical Engineering बर पाठ्यक्रम घलो शुरू करही। राष्ट्रीय महत्व के दूनों संस्थान ह कुछ समय पहिली शोध अउ अनुसंधान बर एमओयू म हस्ताक्षर करे रिहीन। एमा एम्स के चिकित्सक शैक्षणिक सहायता के संगे संग आने-आने लैब म प्रयोग के सुविधा आईआईटी भिलाई के छात्र मन ल प्रदान करही। एम्स रायपुर के निदेशक प्रोफेसर डॉक्टर नितिन एम नागरकर अउ आईआईटी भिलाई के निदेशक प्रोफेसर राजीव प्रकाश ह दूनों संस्थान के शिक्षक अउ छात्र मन ले आह्वान करिन हे कि ओमन मिलके छत्तीसगढ़ ल नवोन्मेष के केंद्र बनावय, जेखर लाभ रोगी मन ल मिल सकय। प्रदेश म उद्यानिकी फसल ल प्रोत्साहित करे बर किसान मन ल सहकारी बैंक के माध्यम ले ऋण वितरित करे जाही। ए संबंध म मुख्य सचिव अमिताभ जैन ह अधिकारी मन ल प्रदेश के किसान मन ल जादा ले जादा ऋण उपलब्ध कराए के निर्देश दीन हे। श्री जैन काली मंत्रालय म सहकारिता, वाणिज्यिक कर योजना, आर्थिक अउ सांख्यिकी विभाग मन के समीक्षा करिन। बइठका म सहकारी बैंक म एटीएम सेवा के विस्तार, प्राथमिक सहकारी समिति म कम्प्यूटरीकरण अउ गोदाम निर्माण के जानकारी ले गिस। उहें, बस्तर अउ सरगुजा म सहकारी बैंकिंग सुविधा, वनाधिकार पट्टाधारी किसान मन ल ऋण वितरण समेत उद्यानिकी फसल मन के खेती बर 0 प्रतिशत ब्याज दर म अल्पकालीन ऋण वितरण समेत आकांक्षी जिला अउ आकांक्षी विकासखंड कार्यक्रम के स्थिति के घलो समीक्षा करे गिस। जल संरक्षण अउ संवर्धन ल लेके ए दिन म रायगढ़ जिला म विशेष अभियान चलाए जात हे। एखर तहत केलो नदी के तट ले लगे गांव मन म तालाब मन ल गहरा करे जात हे। संघरा पंचायत म जागरूकता अभियान चला के लोगन मन ल पानी बचाए अउ ओखर विवेकपूर्ण उपयोग के शपथ दिलाए जात हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रदेश म स्कूल शिक्षा विभाग डहार ले शिक्षक मन के 12,489 पद म भर्ती करे जाही। 140 किलोमीटर लंबा रावघाट जगदलपुर रेल लाइन के निर्माण काम जल्दी शुरू करे जाही। रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह दीन आश्वासन अउ नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह प्रदेश म बेमौसम बारिश के सेती किसान मन ल फसल के होए नुकसान बर राज्य सरकार ले मुआवजा दे के मांग करिन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।